त बोल लखन सिया रामचंद्र की जय, बोल बड़े बड़े भगवान की जय। राम नाम की लूट है, लूट सके तो लूट। हाँ, राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, अउ नी लूट सकस त कोठा म गोड़ टांग के सूत। बीबी और गर्लफ्रेंड दोऊ खड़े, काके लागू पाए। बीबी और गर्लफ्रेंड दोऊ खड़े, काके लागू पाए। बलिहारी फेसबुक आपने, गर्लफ्रेंड दियो पटाए, गर्लफ्रेंड दियो पटाए। तो संगवारी हो, अभी जगह जगह म नवधा रामायण चलत हे, नहीं जी? माने गांव गांव म अभी नवधा रामायण होत हे। लेकिन एक ठी बात बतात हों, अभी के छोकरा छोकरी मन ना रामायण सुने जही। आप मन देख होइहो, आजकल के छोकरी छोकरा मन ला ना रामायण जगह म जे रही, तहाँ कहाँ के रामायण सुनही? ए, मोबाइल म कोह मैसेज, हैं? ओ डाहर ले ओकर हीरो कोह मैसेज करत हे, "किसे जानू, का करत हस?" "ए दे, रामायण सुने आया हाँ।" "अच्छा, त कहाँ कर कथा चलत हे?" "त को जानी, हैं? ओला पतेच नइ हे, हैं? ओला तो भाई कथा म ध्यानेच नइ हे, रामायण म ध्यानेच नइ हे, ओला तो बड़का महाभारत म ध्यान हे, तो कहाँ कर कथा चलत हे, ओला थोड़ी पता रही जी, हैं? ओला तो कोह एती ओ मैसेज सेसेज म कोह ध्यान हे, चैटिंग फेटिंग म।" त नहीं, इसने करथे जी आजकल के देख छोकरी छोकरा मन, नहीं, त मैं संगवारी हो, जेमन रामायण जगह म जाथे ना, अउ रामायण ल सुने के बजाय अपन के ओ बीएफ सीएफ मन संग बात करथे ना, तेमन के लिए मैं एक ठी बात कहना चाहत हों कि जे मनखे मन ला भगवान राम के प्रति प्रेम नहीं, ओकर पानी भी शराब हो जाए। हैं? ले तो। जे मनखे मन ला भगवान राम के प्रति प्रेम नहीं, ओकर पानी भी शराब हो जाए। अउ जो टूरी टूरा मन राम के दरबार म जा करके अपन के सेटिंग के साथ मैसेज करथे, ओकर मोबाइल ही खराब हो जाए, ओकर मोबाइल ही खराब हो जाए। तो दीदी हो, मैं आप मन ला ओ कर कथा सुनात हों। हाँ, कोन कर कथा? जे टाइम म भगवान रामचंद्र जी सेतु पुल बनाए लेन जी। हाँ, माने कि बानर सेना मन के साथ मिल करके भगवान रामचंद्र जी सेतु पुल बनाए लेन, त बड़े बड़े पोखना ते कोहो, नी जी, बड़े बड़े पोखना ते, ओमा भगवान राम के नाम लिख दें, त बड़े बड़े पोखना ते कोहो समुद्र म मने तैरे जी। नी, आप मन सब झन जानत हा, बड़े बड़े पोखना म कोहो लिख दें भर राम, जय श्री राम, ओला फेंक दें कामा समुद्र म, त बड़े बड़े पोखना मन ते कोहो समुद्र म तैरे, माने कि नी डूबे जी ना। त ये बात ते पहुंच गईस काकर करा? लंकापति रावण करा। है, जब कोहो लंकापति रावण सुनिस कि बड़े बड़े पोखना म राम के नाम लिख देत हैं, त ओ पोखना त माने समुद्र म माने तैरत हे, माने कि नी डूबत हे, हैं? माने कोहो पूरा भेर लंका भेर म ना, ये बात ते कोहो माने जंगल की आग की तरह फैल गईस कि राम के नाम म अतकी शक्ति हे कि बड़े बड़े पोखना म राम के नाम लिख देत हैं, त ओते माने समुद्र म तैरत हे। त ए डहर कोहो माने रावण ला कोहो माने गुस्सा लागत रहे, हैं, अउ लाज घुन लागत रहे, को गुस्सा घुन लागत रहे ना। त एक दिन माने रावण त कइत करिस जानथो जी, हैं, समुद्र किनारे गईस, अउ एक ठन बड़े जने के माने पोखना ला कोहो उठाइस जी, हैं, ओमा लिख दिहिस रावण। हैं, ओ बड़ा जन के माने पखना म कोहो लिखिस, अपन के नाम लिख दिहिस कोहो रावण, अउ ओला कोहो ना समुद्र म कोहो माने फेंक दिहिस जी। तो संगवारी हो, ताज्जुब के बात बतात हों, ओ पखना ते ना समुद्र म नी डूबिस, तेकर ले समुद्र म तैरे बर लगिस कोहो। त सोचो, हैं? तहाँ कहत हे रावण किहिस, "देखो रे लंकावासी हो, मोर नाम म भी ओतकी ताकत हे। देखो, बड़ा जनिक पखना में लिख दे, अपन के नाम रावण लिख दे हे। अब देखो, समुद्र म तैरत हे पखना," किहिस, हैं? लंकावासी मन देख के कोहो अचंभा जी, हैं? पूरा लंकावासी कोहो रावण के जय जयकार करत हैं। बोल लंकापति राजा रावण की जय जय। पूरा लंका म कोहो रावण के जय जयकार, हैं? लेकिन संगवारी हो, अब बात ला ध्यान देइहो, ओ पोखना ते समुद्र म काबर तैरिस जानथो जी, काबर नी डूबिस? हैं? मैं बतात हंव। त जब रावण ते ओ पोखना ला के दो माने समुद्र म फेंकिस जी ना, ते टाइम ओ पोखना ला ना रावण ते माने कसम दे दिस जी। त काकर कसम जानथो जी? भगवान राम के कसम दे दिस ओला। अउ का किस जानथो? हे पत्थर, अगर ते भगवान राम के सच्चा भक्त होबे, त ते पानी म तैरबे। हैं? लो तो, हैं? रावण ते ओला कसम दिहिस, अगर ते भगवान राम के अगर भक्त आस, त ते पानी म तैरबे, माने झिन डूबबे, हैं? त संगवारी हो, ओ पत्थर ते ना सही म जी भगवान राम के भक्त रिहिस कहो, त ओकर कसम दे दिस न रावण ते, त ओ पत्थर ते कहो माने समुद्र म तैरिस जी। नहीं त रावण के नाम म कहाँ जी ताकत जी, कहाँ शक्ति कि ओ समुद्र म तैरही पत्थर ते। रावण कस बुद्धिमान ना, ओ दुनिया म कहो कोई नहीं रिहिन जी। हाँ, रावण सही बुद्धिमान चतुर। त संगवारी हो, जेला भाव भक्ति म शौक नहीं रहे ना, 100 ठन अगरबत्ती ला कहो, एके बेर माने जलाही अउ ओ पूजा करही ना, तहू ले संगवारी हो ओकर मन म ना भगवान के प्रति प्रेम नी जागे जी। भगवान जेला भाव भक्ति देथे संगवारी हो, तेइच ला भाव भक्ति ओकर मन म जागृत होथे जी। एक दिन के बात ए संगवारी हो, आप मन ला एकर उदाहरण देत हंव के दो नहीं। मछी मरइया जी, माने कि एक झन कहो रिहिस कहो मछी मरइया, ओ ते कहो रोज माने बिहंच कहो जाय जी, अपन के ओ जाल ला कहो धेर के जी ना, बिहंच कहो दिन भर मछी मारे कहो, मछी धरे अउ सांझ के आय तहों ला बेच दे जी। ओकर संगवारी में अतकिच काम रिहिस जी ना। एक दिन कहो ओही गाँव म ना रामायण होय लाइस जी ना, त उहू ते माने गेइस जी माने सुने, रामायण सुने बर कहो ना। अब कहो बइठ के माने सुनत हे कहो ना, त ओ रामायण गोइया मन जी कहत हे, "चलो सब झन बोलो राम राम, राम राम, राम राम," ना। सब झन कहो एती राम राम, राम राम कहत हे जी। त ओ मछी मरइया ते मन का कहत हे जानथो जी? "बाम बाम, बाम बाम, घोड़बाम बाम, घोड़बाम, घोड़बाम, घोड़बाम बाम।" हैं? मछी, घोड़बाम मछी सुन होही हो, हैं? तो मछी मारने वाला कहाँ माने राम के जाने जी, हैं? ओ राम राम भी कहत हे, लेकिन ओकर मुँह ले का निकलत हे? घोड़बाम, घोड़बाम। नहीं जी, त ओकर बाद कहत हे ओ कलाकार मन, "चलो एक बार बोलो, हरी हरी, हरी हरी, हरी हरी।" हैं? एती सब झन कहत हे, "हरी हरी, हरी हरी।" त ओ मछी मरइया ते का कहत हे जानथो जी, हैं? "झोरी झोरी, झोरी झोरी, झोरी मछी, झोरी मछी, झोरी झोरी, झोरी मछी," हैं? अब देखो कहो, मछी मरइया ते ना राम राम केहे नी जाने, ना हरी हरी केहे नी जाने, हैं? काबर नी जाने जानथो जी? ओकर सुरता कहाँ ती हे? मछी अंग कहो। त ओ जानही जी केहे, हैं? तेकरे बर संगवारी हो, जेला भगवान के प्रति प्रेम रथे, भाव भक्ति रथे ना, तेइच हर भगवान के सेवा करे सकथे जी। त ओ मछी मारने वाला, ओकर तो को ध्यान तो ओती हे, त एती कहाँ के माने केहे जाने जी? नहीं। तो भैया बहिनी हो, देखो, भगवान राम माने कि कथे, "जय जय राम, जय श्री राम, दो अक्षर का प्यारा नाम।" भगवान राम के नाम दो अक्षर के हे जी नी, रा अउ मा, माने कि दो अक्षर। तो संगवारी हो, आप मन ला बतात हों, ये जो हमर शरीर हे, ये भी भगवान राम के स्वरूप हे। मतलब किसे? भगवान राम के नाम मा दो अक्षर हे, रा अउ मा, दो अक्षर राम। तो वैसने प्रकार के ये जो हमर शरीर हे, ये भी भगवान राम के नाम के एक ठन रूप हे जी, स्वरूप हे। किसे मा? हैं? सबसे पहले देखो हमर आँख, आँख भी दो अक्षर के हे, हैं? ओकर बाद आथे नाक, नाक भी संगवारी हो दू अक्षर के, नी? ओकर खाल्हे म हे एदे होंठ, होंठ भी हे दू अक्षर के। ओकर अंदर म हे दांत, दांत भी हे दू अक्षर के। ओकर अंदर म हे जीभ, जीभ भी हे दू अक्षर के। ओकर बहिरी म हे गाल, गाल भी हे दू अक्षर के। बाल, चूंदी, ये भी संगवारी हो दू अक्षर के ही हे, हैं? ओकर बाद देखो हाथ, हाथ भी संगवारी हो दू अक्षर के। गोड़, पैर, पैर भी केवल दू अक्षर के संगवारी हो, हमर जो शरीर हे, एमा के कई न कई अंग केवल भगवान राम के नाम म ही आधारित हे संगवारी हो। काबर कि ये हमर जो शरीर हे, ये भी दू अक्षर से ही बने हे। काबर कि भगवान राम के नाम से ही संगवारी हो, ये हमर शरीर हर बने हे। ये जो हमर शरीर हे, एला हमला भगवान रामचंद्र जी के चरण म ही, ओकर भक्ति म ही एला हमला न्यौछावर कर देना चाहिए। संगवारी हो, आप मन एक ठन गाना सुनिन होइहा कि सिया राम गा ले गा भैया, मरे के बेरा काम आही ना। संगवारी हो, ये गाना सही गाना हे, ये बात सही बात हे। संगवारी हो, हम अभी भगवान राम के नाम ले रबो, भगवान राम के अभी हम भक्ति कर रबो, त हमला मरे के टाइम संगवारी हो काम आही। काबर कि मरे के टाइम हमर कुछु काम नइ आय, धन दौलत काम नइ आय, न संगी साथी काम नइ आय, न दुनियादारी काम नइ आय। काम आथे त केवल भगवान राम के नाम ही संगवारी हो काम आथे। त हमला भगवान रामचंद्र जी के नाम लेना हे, ओकर भक्ति करना हे। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लागिस, एला कमेंट करके संगवारी हो जरूर बताइहो। अगर अच्छा लागिस होही ना, त कमेंट म जय श्री राम जरूर लिख दियो संगवारी हो। चलो तो फिर मिलबो एक नया जबरदस्त वीडियो के साथ। तब तक के लिए जय श्री राम, जय सिया राम, जय हनुमान।